जीअं त बुलेट साहब ममताज़ मौलाई जे ख़िलाफ़ 2-3 ॾींहंनि खां मीडिया ट्रायल हली रहियो आहे, उन जे बारे में तव्हां छा चवणु चाहींदा? महिरबानी। जीअं सिंध जीअं क़ाइद अमीर बुमरो, मां सम्झां थो त हिन वक़्तु सिंध में हिकु अहिड़ो नाम निहाद अनासर ग्रुप तयारु थी वियो आहे जेको कंहिं बि वक़्तु कंहिं बि इज़तदार माण्हू जे ख़िलाफ़ु साज़िश करे उनखे बदनाम करण जी कोशिशि करे रहियो आहे, जंहिंजी आउं सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत करियां थो। हीअ हिकु गहरी साज़िश आहे जेका वक़फ़नि ममताज़ मौलाई सिंध जो हिकु रागी आहे ऐं उन जे ख़िलाफ़ु वक़फ़नि साज़िशूं थींदियूं रहियूं आहिनि। इन खां पहिरियां बि साज़िशूं थियूं आहिनि पर उन अनासरनि खे नाकामी नसीब थी आहे। ऐं सिंध हुकूमत खां इहो मुतालबो कंदुसि सकाफ़त खाते खां त इन ॻाल्हि जो नोटिस वठी ऐं जेके साज़िशी अनासर आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु क़ानूनी कार्रवाई कई वञे। कंहिं बि इज़तदार खे कहिड़े टाइम ते बि को हथ ठोकियो माण्हू बीहारे उनखे बदनाम कयो थो वञे, इहा सुठी ॻाल्हि कोन्हे, इहो सुठो अमल कोन्हे। जेकॾहिं अहिड़ा अमल थींदा रहंदा त सुभाणे कंहिं बि परदेदार, कंहिं बि इज़तदार, कंहिं बि सफ़ेद पोश माण्हूअ ते को बि एलिगेशन लॻाए ऐं उन ख़िलाफ़ु साज़िश कजे छा उहा सही हूंदी? तव्हां ॿुधो आहे त ममताज़ मौलाई वीडियो में पर वाज़िह कयो आहे त हुन कुझु साल पहिरियां तलाक ॾेई छॾी आहे, जेके हुन वटि कोर्ट अख़बारनि जी कटिंग कोर्ट जा लेटर हर शइ मौजूदु आहे। उनजे बावजूद बि उनखे परेशान कयो थो वञे, उनजी फैमिली खे डिस्टर्ब कयो थो वञे, उनखे हिरासा कयो थो वञे। इहो कहिड़ो तरीक़ेकार आहे ऐं या हीअ कहिड़ी असांजी सिंध में रवायत विधी थी वञे त हर माण्हूअ खे तव्हां ब्लैकमेल करे चंद ढोकलनि ख़ातिर कंहिंजी इज़त ते वार कयो, कंहिंजे ख़ानदान ते वार कयो। मां सम्झां थो इहो मुनासिबु कोन्हे को जो कंहिंजे इज़त ऐं ख़ानदान ते वार थिए। इन शइ जो नोटिस वरितो वञे त जीअं आईंदा उन अनासरनि खे साज़िशी अनासरनि खे लॻाम अची सघे, न त हीअ त आए ॾींहुं कंहिं न कंहिं माण्हू जे मथां को किराए जो माण्हू बीहारे एलिगेशन लॻाए उनखे ब्लैकमेल कयो वेंदो। इहो सुठो अमल कोन्हे को। सॼी सोशल मीडिया ते सिर्फ़ु सिंध जे आवाम जो, सिंध जा ॿिया बि इशू आहिनि, सिंध जे आवाम जो सिर्फ़ु एॾे ध्यानु छिकिजी थो वञे। इहा का सुठी ॻाल्हि कोन्हे। कंहिं ख़ानदानी माण्हू ते इल्ज़ाम लॻाए उनखे बदनाम कयो वञे। ऐं सकाफ़त खाते जे मिनिस्टर खां इहो मुतालबो थो करियां ऐं उनखे अपील बि थो करियां त इन ॻाल्हि जो नोटिस वरितो वञे त इन साज़िश जे पुठियां कहिड़े अनासर जा हथ आहिनि ऐं हीअ साज़िश छो थी रही आहे, कंहिंजी ज़ातियत ऐं ख़ानदान ते वार छो थी रहियो आहे।